ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भाजपा के बड़का नेता अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह किहिन कि मोदी सरकार ह सब्बो वादा ला पूरा करे हे। मोदी सरकार ह देश के 25 करोड़ गरीब मनखे मन ला गरीबी रेखा ले ऊपर लाए हे। महतारी वंदन योजना म काली 10 मार्च के पात्र हितग्राही मन के बैंक खाता म पहिली किस्त के पइसा भेजे जाही। एखर बर आयोजित कार्यक्रम ल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ऑनलाइन करही संबोधित। अउ अवइया लोकसभा चुनई बर कांग्रेस ह अपन प्रत्याशी मन के पहिली सूची जारी कर दे हे। पहिली सूची म छत्तीसगढ़ के छह ठिन संसदीय क्षेत्र बर प्रत्याशी मन के नांव करे गे घोषित। अब समाचार विस्तार ले। बीजेपी के बड़का नेता अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह किहिन कि मोदी सरकार ह सब्बो वादा ला पूरा करे हे। ओमन किहिन कि मोदी सरकार ह देश के 25 करोड़ गरीब मनखे मन ला गरीबी रेखा ले ऊपर लाए हे। रईपुर म किसान महासम्मेलन म बोलत हुए श्री सिंह ह आश्वासन दिन कि केंद्र सरकार ह देश म बीज अउ खाद के कीमत ला स्थिर रखे के प्रयास करही। कार्यक्रम के आयोजन भाजपा किसान मोर्चा के राज्य इकाई डहार ले करे गे रिहिस। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि बीजेपी किसनहा मन के पार्टी हवय। ओमन किहिन कि भाजपा सरकार ह देश के किसान मन बर अब्बड़ अकन योजना शुरू करे हे अउ उंखर सरकार ह मोदी के गारंटी म करे गए सब वादा ल पूरा करही। किसान महासम्मेलन ल भाजपा किसान मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष अउ सांसद राजकुमार चाहर, उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा के संगे संग कृषि मंत्री रामविचार नेताम अउ भाजपा प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह घलो संबोधित करिन। ए सम्मेलन म छत्तीसगढ़ के सब्बो जिला ले बड़ संख्या म किसनहा मन जुरे रिहिन। प्रदेश म महतारी वंदन योजना के चलत काली 10 मार्च के हितग्राही मन के बैंक खाता म डीबीटी के माध्यम ले पहिली पइसा जमा होही। एखर ले हरेक महीना पात्र माईलोगिन मन के बैंक खाता म 1000 रूपिया जमा होही। ए योजना ले बड़ संख्या म राज्य के महिला मन ल फायदा मिलही। ए मउका म राजधानी रईपुर समेत सबो जिला मुख्यालय, ब्लॉक मुख्यालय अउ नगर निकाय क्षेत्र म महतारी वंदन सम्मेलन राखे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए सम्मेलन ले ऑनलाइन जुड़ के मनखे मन ल संबोधित करही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर म होवइया मुख्य कार्यक्रम म उपस्थित रही। ए मउका म छत्तीसगढ़ ल बाल विवाह मुक्त करे बर एक अभियान घलो शुरू करे जाही। जिला स्तर के ए कार्यक्रम म छत्तीसगढ़ ल बाल विवाह मुक्त करे के संकल्प देवाए जाही। सम्मेलन म विभागीय कामकाज के ऊपर सांस्कृतिक कार्यक्रम के संगे संग महिला स्व सहायता समूह कोति ले बनाए गए सामान के स्टॉल घलो लगाए जाही। अवइया लोकसभा चुनई बर कांग्रेस ह अपन प्रत्याशी मन के पहिली लिस्ट जारी कर दे हे। पहिली सूची म छत्तीसगढ़ के छह ठिन संसदीय क्षेत्र बर प्रत्याशी मन के नांव घोषित करे गे हे। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ला राजनांदगांव सीट ले उम्मीदवार बनाए गे हे। उहें, सांसद ज्योत्सना महंत ला कोरबा ले उम्मीदवार घोषित करे गे हे। पाछू सरकार म मंत्री रहे डॉक्टर शिवकुमार डहरिया ला जांजगीर चांपा सीट ले अउ पूर्व मंत्री ताम्रध्वज साहू ला महासमुंद सीट ले प्रत्याशी बनाए गे हे। रईपुर लोकसभा सीट म पूर्व विधायक विकास उपाध्याय ला मउका दे गे हे, फेर दुरूग लोकसभा सीट ले राजेंद्र साहू ह कांग्रेस के उम्मीदवार होही। छत्तीसगढ़ के बाचे पांच ठन संसदीय क्षेत्र बर कांग्रेस के प्रत्याशी के घोषणा बाकी हे। सुनइया मन ल बता दन कि भारतीय जनता पार्टी कोति ले राज्य के सब्बो 11 ठन लोकसभा सीट बर पहिली ले प्रत्याशी मन के घोषणा हो गे हे। हिंदी फिल्म आर्टिकल 370 ला छत्तीसगढ़ म टैक्स फ्री कर दे गे हे। रईपुर के एक ठिन टाकीज म ए पिक्चर ला देखे बर पहुंचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए घोषणा करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि आर्टिकल 370 ह बढ़िया फिल्म हे अउ एला सबो झन ला देखना चाही। ओमन किहिन कि धारा 370 ला हटाए ले कश्मीर म शांति बने हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली कबीरधाम जिला के कुरुवा गांव म राखे गए साहू समाज के सम्मेलन म पहुंचे रिहिन। ए मउका म ओमन लगभग 118 करोड़ रूपिया के लागत ले होवइया आने-आने काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। संगे संग मुख्यमंत्री ह मछरी पालन अउ उद्यान विभाग के हितग्राही मूलक योजना के तहत सामान बांटिन अउ हितग्राही मन ल राशन कार्ड अउ आयुष्मान कार्ड घलो दीन। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली के निर्देश म प्रदेश म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। एमा राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर कोति ले सब्बो जिला न्यायालय अउ व्यवहार न्यायालय म घलो लोक अदालत लगाए गिस, जेमा पक्षकार मन के आपसी सहमति ले बैंक, बीमा, फाइनेंस, बीएसएनएल, बिजली विभाग समेत नगर निगम अउ आने-आने राजीनामा के लायक प्रकरण मन के निराकरण करे गिस। समाचार आगू घलो जारी रही, फेर पहिली सुनव ए संदेश। बचपन से अब तक मेरी माटी ने दुलारा, आज मुझको है मेरे देश ने पुकारा। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। हो, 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 बनेगा देश महान जब वोट करेंगे हम। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राजिम के त्रिवेणी संगम म 24 फरवरी ले शुरू होए राजिम कुंभ कल्प के काली समापन हो गए। समापन समारोह म मुख्य पहुना के रूप म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आए रिहिन। कार्यक्रम के अध्यक्षता उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह करिन। ए बछर राजिम कुंभ कल्प ह रामोत्सव के रूप म मनाए गिस, जेमा देश भर ले साधु संत अउ महामंडलेश्वर मन घलो जुरे रिहिन। समापन के मौका म राज्यपाल अउ सबो पहुना मन भगवान राजीव लोचन के पूजा पाठ करके प्रदेश के खुशहाली के कामना करिन। इही बीच, राजिम कुंभ कल्प मेला म डॉक्टर प्रियंका बिस्सा व्यास के टीम, नेहरू युवा केंद्र, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मगरलोड अउ छत्तीसगढ़ नर्सिंग कॉलेज के पढ़इया लइका मन कोति ले निःशुल्क रक्त परीक्षण शिविर, स्वास्थ्य शिक्षा अउ जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। कांग्रेस के पूर्व विधायक चुन्नीलाल साहू अउ पूर्व जिला अध्यक्ष चौलेश्वर चंद्राकर ह आज भारतीय जनता पार्टी म शामिल हो गए। भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा ह पार्टी के गमछा पहिरा के दूनों झन ल भाजपा के सदस्यता देवाइन। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दूनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित करे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म बस्तर जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह राज्य के 22 ठन नगरीय निकाय बर 14वां अउ 15वां वित्त आयोग के तहत लगभग 40 करोड़ 47 लाख रुपया मंजूर करे हे। युवा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष आकाश शर्मा ह रायपुर म राखे गए पत्रकार वार्ता म बताइन कि संगठन के कार्यकर्ता मन ह रोजगार दो, न्याय दो अभियान के तहत अवइया 11 मार्च के राजधानी रायपुर म विरोध प्रदर्शन करही। राजनांदगांव जिला के बसंतपुर पुलिस ह शेयर बेचे अउ बिसाए के झांसा देके 67 लाख रुपया के ठगी के मामला म दू झिन ला पकड़े हे। अउ बिलासपुर जिला के सरकंडा पुलिस ह मोपका बाईपास रोड तिर बिरकोना हाईवे कोति जात एक गाड़ी ले करीब 49 किलो गांजा पकड़े हे, जेकर कीमत लगभग 15 लाख रुपया बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भाजपा के बड़का नेता अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह किहिन कि मोदी सरकार ह सब्बो वादा ला पूरा करे हे। मोदी सरकार ह देश के 25 करोड़ गरीब मनखे मन ला गरीबी रेखा ले ऊपर लाए हे। महतारी वंदन योजना म काली 10 मार्च के पात्र हितग्राही मन के बैंक खाता म पहिली किस्त के पइसा भेजे जाही। एखर बर आयोजित कार्यक्रम ल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ऑनलाइन करही संबोधित। अउ अवइया लोकसभा चुनई बर कांग्रेस ह अपन प्रत्याशी मन के पहिली सूची जारी कर दे हे। पहिली सूची म छत्तीसगढ़ के छह ठिन संसदीय क्षेत्र बर प्रत्याशी मन के नांव करे गे घोषित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।